भीतर नै मर ले, गाड दूंगी ठा कै ना तै। सारे दिन थमनै खेळ पाओ सो माटी में। ए माँ, क्यूँ मारण लाग री छोरियां कै? इन्नै ढंग तै राख्या करै ना फेर। ढंग तै राखण नै के करै थी, खेलण तो जा री थी बाहर नै। ये नुहाई धुआई सारी रेत में भरगी, संभाल करै इनकी। तो फेर नुहा दूंगी, के बिजली पड़ै है? नुहा देगी तू, दादी गाम की, तेरा मुंह ना फोड़ूंगी। पढ़ां तै हाथ कोनी, उड़ै रेत में खेलैं सारा दिन। बता दी माँ तेरे ती, मेरी छोरियां कै हाथ नहीं ला देगी, नहीं अच्छी नहीं रहेगी तेरे खातर। मैं तेरे बाप की नौकर ना लाग रही, सारे दिन इनकै गेल गेल हांडे जांगी। संभाल ले अपणियां नै, गाड ले, ले जाकै भीतर। हाँ, संभाल लूंगी, तेरे भरोसे ना जाम राखिए। हाँ, और तेरा बाप करकै जा इनका, और मन्नै पागी ना माटी में, तेरी घेटी नै काट दूंगी। तो न्यूए खेलेंगी, कर लिए किमे करया ले जा पीछा तू, मैं बताऊंगी तन्नै। मारी तो नहीं बेटी, हाय, मारी। चल, तो इन्नै तो मैं देखूंगी, डंकणी नै। तू ना कह्या कर। मेरा जी बळै सै उन बाळकां नै देख कै नै। सुणगी? मारेगी के? उरै नै आ रे। ये बहू घणी ताती छोड़ दी के तन्नै म्हारै ऊपर। मन्नै क्यों छोड़ दी? तो इसनै समझा दे। इन टींगरियां नै किमे कहूँ ना, तो मेरे सर पै नहीं पावै। ना मैं कदे ही बड़ा कै मारूंगी उसनै। के बात थी ये? अलबाद ना करया करो इतनी, हैं? अलबाद के, तड़कै नुहाई धुआई उड़ै रेत में खेलण लाग रही सीळा में, ठंड का टाइम है। जब बीमार होगी ये छोरी, तो हमनै हांडणा पड़ेगा डॉक्टरां कै ठाए, इसका किमे ना बिगड़ै, फेर न्यू कहेगी मेरे बाळकां नै संभाळै कोनी। होगी शुरू माँ, रोटी कोनी भावै तन्नै, जब तक घर में कलह नहीं करवा ले तू। कलह तो तू करवावै है, तेरे घणा ऊपर नै मुंह हो रहा है। तो तू न्यू बता, बाळक इब नहीं खेलेंगे तो कद खेलेंगे? तो तड़कै पहले जाड्डा मूड़ा छोड़ दिए तन्नै, शर्म नहीं आंदी तन्नै? घाम लिकड़्या कोनी दिखदा तन्नै? तो चुप हो जा, माँ नै भूंडे लागै हैं ये। ना, मन्नै तो भूंडे लागैं भाई, इसा नै जाम राखे हैं हमनै। तो ले, जब चट देणी थप्पड़ मार देगी क्या तै? के सुणनी है ये? फेर म्हारे किमे लागदे कोनी, धमका नहीं सकदी मैं, मेरी पोती नहीं है? ये न्यू तो अलबाद करण लाग गई, कितनी अलबाद करें साबत ही नै। इसा नै जामे हैं, देखे चांद, हमनै के औलाद जामी थी, अर ना म्हारे के दादा दादी थे। हाँ, तो छोरियां कै मारण की कोई जरूरत ना है। मैं तो न्यूए मारूंगी। क्यों मारेगी? उल्टे काम करेंगी तो धमकाऊंगी, मैं ना चालण दूं न्यू। खेल लिया करै बाळक। पढ़ लिया करो, पढ़ ले। पढ़ै तो कोनी, तड़कै छोड़ दे ही ना, जा खेल आओ। एक दिन की छुट्टी मिलै इन्नै। इब कै बता दी है, जब माँ तै किमे कह दी है ना, तो सोच ली फिर क्या होगा तेरा। हाँ, तो माँ नै भी कह दो, मेरी छोरियां कै हाथ लाण की जरूरत ना है। चुप हो जा ना, इब्बे धरूंगा। माँ कै ला दे भाई छिक्का, अर कै दे दे घेटी में गूठा, इसका भी पैंडा छूट जा। डट जाएगी कि नहीं? माँ ए करवा री थारै बेगने, मैं तो डट रही सूं। नई नई बात ले आओगी रोज। ठांदा भी कोनी मन्नै, कट जा रांद मेरी। फिर बाळकां मारणे जरूरी थी तन्नै? तो धमकाई तो थी, हाथ पकड़ कै घर नै ले आई थी, और के गोली मार दी मन्नै इनकै? नहीं माँ, किसा जंजाल में ब्याह दी मैं तन्नै, जीणा हराम हो गया मेरा तो। और के, या बूढ़ी टिकण ना देती कुकरे भी, किमे बात होंदी अपणे बेटे नै भर दे जाए। और उसका तन्नै बेरा ए सै, माँ का चमचा वो, उस्से का पल्लू कै बंधा हांडै इब भी। ना लुगाई ना दिखदी उसनै, माँ माँ दिखै बस। वा जुकर कह दे ना, वो ही करै है बस। मैं दुखी हो ली घणी। फिर कह दे ना तेरी माँ नै ले जाएगी, दुखी हो ली तो, हैं? लगा लिए होंगे एड़े तेड़े। तू कोनी लावै थी थोड़ी देर पहला, अपणा मुंह भी झाक ले। तो तू तो सुणै थी उड़ै खड़ी, मैं के भूंडी कहूँ थी? तो तू भी अड़ै कान कै कान लाई खड़ी है। तो घर पाड़ण के काम ना करै, बस ले इस ढूंढ में। अच्छा, तू किमे कही भी जा अर मैं अपणी माँ तै भी ना बताऊं, के चाहवै है? ना बतावै तू। घुट घुट कै मर जाऊं अड़ै। बस ताड़ेगी, अक तेरी माँ ले जाएगी तन्नै। ले जाएगी। हाँ, ले जाण आली देखी कोनी सी, हाँ। ई मायतन तेरी वा। मैंने कुछ चली जा माँ, मेरे गैल माथा मत मार। फालतू बोलण की जरूरत नहीं है, ना चूल्हे में सिर दे दूंगी पकड़ कै नै। मेरे भी हाथ सै, लाकड़ी की जगह तन्नै जला दूंगी इसमें। मन्नै जलाओगी तू? लगाइए देखा हाथ। बता, लगाइए हाथ। मेरे थप्पड़ मारे तन्नै? हाँ। तन्नै तो ही बताऊं मैं। ले, ले, तोड़ूंगी तन्नै तो बीच में काढ़े। दरी मेरा पटेगा तन्नै। छोड़ मेरा हाथ। छोड़ मेरा हाथ है। आण दे मेरे छोरे नै आज, बहुत होली, घणी बर्दाश्त कर ली मन्नै। इब देख, इब लगता मन्नै सिखाया कोनी था, इब तोड़वाऊंगी तेरे हड्डां नै। और आया भी के तेरे बरगी लुगाई नै, अपणे बेटे का घर उजाड़ेगी तू, और बस की ना तेरे किमे। इब बस की होगी। देख, मैं तू जा नै। तन्नै दिन मत आ रहे। जा। हाँ। सिखा ले जिसनै सिखावै है। देखी ना बड़ी बेटा आली। माँ, के हो गया? रो क्यां तै तू? भाई, जब इस घर में मेरी कदर ए कोनी, तो रोऊंगी। के बात हुई? किसने के कही तेरे ते? वा रही एक सानणी ल्या के छोड़ राखी, उसने मेरे ऊपर हाथ ठा दिया आज। भाभी ने? अर मन्ने तो किमे कही भी कोनी। आपकी माँ आगे शिकायत लगावै थी, न्यूए बूझी थी, मखा क्यों चुगली लगाण लाग रही है। भाभी, भाभी, जा कित रही इब? घेर में जा रही होगी। तू मेरे गैल चाल, खड़ी हो। चल। मैं के करूंगी उड़ै? खड़ी हो ना माँ तू, चल। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरी माँ पै हाथ ठाण की, हैं? तू दवाने की रांड, के हिम्मत हुई तेरी? तेरा दिमाग तो ठीक है, क्या करण लाग रहा है? घेटी काट दूंगा तेरी, मेरी माँ है या। हाँ तो मैं भी किसे की बेटी हूँ, मेरे ऊपर किस तरह हाथ ठा दिया इसने? और तन्ने तो मैं देखूंगी। के देखेगी तू? जब बांदर बरगे पाछे नहीं करवा दिए तेरा, तो मेरा नाम भी मधु कोनी, बताऊंगी तन्ने। बांदर बरगे पाछे तो करवावेगी तू, करवावेगी ना? हाँ तो डट, डट। ये करया फोन पुलिस में। तेरा बस का हो वो कर ले। थमने तो दिन में तारे दिखाऊंगी मैं दोनों माँ बेटे ने। थारा खानदान ही इसा है। खानदान का तो इब बेरा पटेगा। है गंदा खानदान की। हेलो साहब, यार मेरे गैल मारपीट कर दी ना माँ बेटा ने। एक तो ये मेरा देवर सै अर एक ये मेरी सासू रांड सै। हाँ, तावले आ जाओ आप। हाँ, सुई गाम में मंदिर के स्यामी घर है। हाँ, तावले आ जाओ। छोड़ दे नहीं, इसने खुद आली तो कर दी, हाँ। मैं भी खुद आली कर दूँ। मैं तेरा सर फोड़ दूंगी, बताऊं तेरे। ए, डट जा ना, क्यों ढूंढ का नाश करवाना ना हो रही है तू? नाश तो तन्ने करवा दिया बूढ़ली, तेरी मौत कोनी आंदी। चली जागी। मैं डट जा बेटा, या तो बेगन पे उतर रही है। ले, डोन पक्को ने, मैं बताऊंगी थमने। डट जा। मर ले, घर का नहीं। मरना तो पड़ेगा, के मरना और के इसमें। हाँ जी। राम राम जी। फोन करया था? हमने तो कोनी करया जी, किसने करया था? इस घर में लेडीज आवाज थी कोई? मन्ने करया था जी फोन। तन्ने? हाँ। हाँ बताओ, के बात थी? ये रे दोनों जने, दोनुआं ने लाग के पिटी हूँ मैं। हाँ पहलवान, चर्बी ज्यादा हो किमे? सर जी, झूठे इल्जाम लावै है, पीटा क्यां नै थे, या पहली भी मार रहो है, हम तो न्यू कहवां हां, खुद का ही ध्यान कोनी राखे। झूठ बोले है जी, ये देखो, ये निशान हो रहा, घेर में धड़ाधड़ मारे दोनुआं ने। हाँ भाई, सात इक्यावन केस बना है, चल मेरे गेल। क्यां का केस बना था जी? मारा पिट्टी का। अरे इसने मेरे मारे, वो केस कौन करेगा? वो अलग मैटर है, आप एप्लीकेशन दो। शर्म कोनी आई तन्ने? मन्ने के शर्म ना आई, यो इसका के हक बना था मेरे मारण का, पट्टा पट दिए इसने मेरे। बेटी, अपनी गलती ना गलती मान ले। तन्ने के करा था, मेरे ऊपर हाथ ठाया तन्ने? तो पहला तन्ने ठाया था, पिटी जाऊं और मैं। कोई बेटा कोनी सुना ना। फिर उल्टा ठाओगी? हाँ, कोनी आ। हो गया हाथापाई। हाय, आज तक गांव में पुलिस आई है, तू घर ने लियाई म्हारे। या दिखाओगी ना। मन्ने लेण का शौक कोनी बाबू। हमने कोई शौक कोनी, फोन करे था जिब आए हां। और बताओ के करना है, इतना टाइम कोनी मेरे पे। ले जाओ जी दोनुआं ने। पागल हो रही है के? ले जाओ दोनुआं ने। होगी गलती, कहण लाग रे। ये काम करवाओगी भाई या, और के करेगी? जेल में बंद नहीं करवाओगी आपां ने थोड़े दिन में? कह दे। नू किस तरह कह दूं? आज तो हाथ ठाया है, कल न मन्ने जीते भी मार देंगे। ए बेटी, मैं तेरे ते माफी मांगू हूँ, तन्ने कोई किमे नहीं कहूगा। बाबू, तेरी माफी ते काम ना चले, यो माफी मांगेगा और वा मेरी माँ। तो बेटी, कर दे माफ हमने, आगे तो तन्ने किमे कोनी कहांगे, और कहंदी हो तो तेरे पाँव पकड़ ल्यूं आके। तू भी मांग ले माफी। तेरे भी शर्म सै के नहीं? यो कह दे, होगी गलती। गलती होगी मेरे पे। ठीक सै जी, जाओ आप। चला जाऊंगा, उन्हें फोन ना करा करो, छोटी मोटी बात हो ना तो घरां सुलझा लिया करो, हमने और भी काम हो सै। चलो वो गाड़ी धोरै आओ और फोटो खिंचवाओ। चल, थम के जाओगे? चल, जा माँ, तू चली जा, तू फोटो खिंचवाया उसका एक बार, जा। अरे ओए, न्यू बूढ़ी फूक के बैठा, काम चाल लगा के तेरी बाहण का मार दिए और तू चुपचाप बैठा। अरे तो नू तो देख, रिश्तेदार सै, इब करां के? दो दो रिश्ते खराब होंगे। रिश्तेदार है, तड़के छोरी ने जीता मार देंगे, फिर क्या करेगा? कौन सा कुआं में पड़ेगा तू? पहले बात तो पूछ लो, बात के थी? नू क्यों उनके भी सर पर चढ़ो हो? बात तो किमे थी ए कोनी, मधु मेरे गेले बात कर रही थी, उसकी सासू आके नै बोलण लागी किमे किमे। फराटे का के मतलब बण्या था उसके मारण का? तो माँ, उड़ै जाके बेरा पाटैगा, आड़ै तो अंतर्यामी कोन्या कि बेरा पाट लेंगे, के हो गया? फेर बैठा क्यों है, चाल। अरे तो चालांगे, उल्टी बात कर रहा पहले। मेरी बात सुण रे, मन्नै ना यो रिश्ता तोड़ना है तमन्ना आला। म्हारी एक छोरी दुखी है, दूसरी छोरी नै भी उस घर में दे देवां। नू रिश्ते ना टूट्या करैं माँ। यो तो जोड़ा है माँ, देख ले, उन्ने कहाणी बोल रहा है, नू कोनी दे, तेरी बाहण दुखी रही उस घर में। अरे रिश्ता तोड़ दे कल, फिर उसनै भी भेज देंगे। हाँ तो भेज देंगे, पिटवाण खातर थोड़ी। रिश्ता एक बार बणा है, अर सही है, उनका बस जागा तो आराम तै समझा आवैंगे, नू थोड़ी ना रिश्ते टूट्या करैं। पढ़ा लिखा छोरा है वो, जब उसनै हाथ ठाया ना, कोई ना कोई बड़ी बात पावैगी, नू कोनी बोला करैं किमे। ले, कसूर भी म्हारी छोरी में, उन कानी बोला के उनके रुपये ले रहे तू, जूठा खा रहा है उनका। ताली एक हाथ तै ना बाज्या करै, बावला बेटा। ए, ठीक सै माँ, उड़ै जाके वहाँ बेरा पाट जाएगा, चल। चल। थोड़ी आराम तै काम लियो। अर उनकी मेर में ना बोलिए। छोरी की बिरान माटी कर रखी कती ए। रुक जा एक बार। राम राम जी। राम राम। कड़ै ओ लाट साहब? आड़ै है। के करवा रख्या जी वो? के बताऊं, म्हारै तो समझ में आंदा कोनी। तो आप बड्डे हो, आप ए तो समाधान करोगे इस चीज का। कोई बात कोनी, थारै समझ में नहीं आंदा, हम समझा देंगे बारे। हाँ, उन्नै बाहर काढ। बाहर काढण तै के लुक रह्या है, यो रह्या। गलती मान ली इसने। क्यां की गलती मान ली? नू पटापट मारी जागा। हट, हट, हट जा, पागल हो रहा है। मैं पागल हो रहा हूँ? बाहण की पटापट मारे, वा दिखी जागी मन्नै, अर मैं हाथ नहीं ठाऊं, इन्ने की छुट्टी हो रही है फिर। तो संदीप, तेरी बाहण नै पुलिस भी बुला दी थी। तो बात करण आए आड़ै। इन्नै समझा दे भाई। भाई, मार लेण दे दो थप्पड़ और, देखां बदला उतरदा हो तो। हमनै माफी मांग ली सारयां नै। पां भी पकड़ लिए इसके, और के करके छोड़ेगी या? बदला ले, जी तै मार दूंगा। अरे ओ, कई देर हो ली है। तू चुप रह रे। आप भी इसके बराबर हो रहे हो। बोला तू तो ना है बेहुदा। बराबर हो रहा है। जा, 24 घंटे इससे क्या कढ़ना लिकड़दी। इस सारा गुण बन के में घोल के दे दे, मर जाएंगे। मैं क्यों कह दूं, आप पी लो। जब लिकड़ेगी म्हारी अकड़ तो, इतने तो ना लिकड़े, तेरे तो लिकड़े कोनी, भगवान भला ए काढ देओ। ए मौसी, आड़ै कोई झगड़ा करण कोनी आए, किमे बात सै वो बता दो। तो बेटा, किमे मतलब हो रहा है, तेरी बाहण नै बूझ ले बात के है, वा बतावेगी। आए, के बात होगी सी, जो कलेश कर रख्या थमनै? कलेश तो भाई इस बुड्ढी नै करवा राख्या है, कान कै कान लगाई खड़ी रह है, नू देखी जा है, किस तै बतलाओ, किस तै नहीं, दिमाग में गोबर भर रही है, नाश कराओगी। हाँ तो साच्ची पीछे पड़ रही है तेरे, घर में किमे काम धंधा कोनी, क्यों फोन पर लगी रहा करे? फोन पे किसे गैर आदमी गैल ना बतलांदी मैं, अपनी माँ गैल बतलाऊं हूँ। अर तू बता भाई, तू इसनै लेके क्यां तै आया, एकला नहीं आ जा रे? मैं तो नाटूं था बेबे, गेली सर गया, मन्नै बेरा था उड़ै जांदे पता लगा, अर वो काम कर दिया इब भी। यो के कम सै बेटा, यो अपणी भाण बरगा ए ना सै, बात पूरी बूझै कोनी तू भी। बात मैं बताऊंगी या ना बतावै, छोरियां नै धमका दूं जब मेरे सर पै पावै है। तो क्यों पीटे तू मेरी छोरियां नै? इसनै काम की कह दूं जब मेरे सर पै पावै। ए माँ, बैठ के बताओ आराम, बैठ जाओ पहले। और तो और मेरे ऊपर हाथ भी ठा दिया इसनै, और फिर चौकी थाने ए माँ, डट जा एक बार, पाछै बता दिए। जा, चाय बना तू। आए, बोलती क्यों नहीं बे? बेटी, मैं गूठा नहीं दे दूंगी, मेरे कान चालेगी तो। ले, सुण ले, या घर बसाण के काम कर रही है के? भाई, सारा जाळ सै घूम फिर के मेरे ऊपर है। एक देख लिया होगा। एक बात बता, तंग आदमी और के करे है? तेरी बहू आ जाएगी कल, वा तेरी माँ पै हाथ ठावेगी के? सूधी शिक्षा दे दो, उल्टी ना दो, घर के उजाड़्या करै बेटी नै। ए मौसी, इसकी बात बना जाओ, बेहुदा ही ना, कोनी ज्ञान क्या का। और के करे? तू भी दे दे घेटी में गूठा, तेरे सामी खड़ी। उजाड़ उसनै, मरवा दे जी तै। डट जा भाई बे। और जिस बेटी नै माँ बाप की सह मिल जा ना, वो कदे ना बसाया करें। ए माँ डट जा, क्यों खाम देखो जी। तो गाम तमाशा देखा है, बैठ जाओ, बैठो जी एक बार। तमाशा तो उस दिन भी देखा था। हाँ। उधर पुलिस आई थी मेरे घर में, कुर्सी उठा ले जा। बाप दादा ना देखी। छोड़ो इस रामायण नै। देख, शांति तै मेरी बात नै समझ, इतना अच्छा परिवार कितने कोनी मिलै। वो बटेऊ कितना शांत है, तै कितनी बोलै थी, फिर भी किमे ना बोले। उसनै बेरा सै उसकी माँ कमी में सै, ज्यादा शांत था। उसकी माँ कमी में है? कमी में तू है। जब मेरी माँ को थप्पड़ मार दे ना, कुणबा घाणी कर दूं। जब मैं किमे नहीं करूँ ना, तो मन्नै जिंदा गाड़ दे जमीन में, कदे स्याणा बण रह्या हो तू। मन्नै बेरा है, मेरी भाण कितनी भली सै। मेरा आगे पीछे कोई कोनी ना, जब बे इन्नै थां मिल रही है, नहीं चुसक ज्या। ए बेबे, या बात ना कहो है, मैं हूँ तेरे गेली, साले की लाश बिछा दूंगा धरती में, अर ठा बैग, अर चाल अपणे घर में। बताऊं? अरे, अरे, रुक जा एक मिनट। क्यों इतना तमाशा दिखाओ तू? तमाशा ये दिखाण लग रहा है। सही कहे तो। किसका मार देगा यो? अरे कित ले जाएगा तन्नै? दो दो बालक हो रहे हैं, आखिरी में पार आड़े तै पड़ेगी। गाम नै तमाशा मत दिखाओ। अरे भाई रे, तू जा, मन्नै बेरा पाट लिया, मेरा कोनी तू, जा, देखी जागी मेरे गैल जो बणेगी, मर जाऊंगी ना तो मेरी देहली पे पाना टेक दिए। ए मेरी बाहण, मैं तेरे पैर पकड़ूं सूं, मान जा। मैंने कहा जा, जा तू। तन्नै नू बेरा बाप अपणे कोन्या, हैं? अरे चल्या जा रे, मत ना भाषण दे, ये भाषण तो मैं दिन रात इनके सुणे ए नै हूँ। ठीक सै बेबे, किमे और ना करिए। चल रे। तेरे तै चोखा तो संदीप ए, गात का बेशक ना हो, पर छोरा बात पूरी हक की कह है। झलक, सांझ नै ना भुज्जी बनवाऊंगी, ठीक? ए भाई, खा लिया इस औलाद नै खून, मैं बनवाऊंगी थारी भुज्जी। मधु, ए संभाल ले तेरी टूमां नै कने। के हो गया इबे? के बिजली पड़गी? ये देखिए, छोटी छोटी मूली पाड़ गेरी, के सिर में मारेंगी ना, फेर न्यू कहेगी मारै सै तू बालकां कै। फेर के हो गया? मूली ए तो सै, जी देण हो रही तू। हाय, क्यों बिगाड़ै तू इन बालकां नै? कोई आकड़ा सीख लेण दे, इन्नै स्कूल में भेज दिया करै, हैं? धमकाण तू नी देंदी, पढ़ांदी तू नी, और के इन्नै सर पै धर कै नाचैगी? बोलण का लखण इन्नै नी, बड्डे कै स्यामी बोलै सै। तो स्यामी भी तन्नै बुलवा राखे हैं, बालक जिसा देखेंगे ना, जिसा माहौल में रहवेंगे, उसे वे करेंगे। एक तो सै ना तेरी जबान पर कंट्रोल दे ले। तेरी पकड़ ले नै। हाँ, ना तेरै फेर मारूंगी मैं थपेड़े, फेर पुलिस भी बुलावेगी और तेरे घर क्यां नै भी। हाँ, तो इब कल पुलिस आगी ना, रिपोर्ट उल्टी नहीं लूंगी, थाने में पिटेगी, बता दी तेरे तै। ये सीख राख्या तन्नै। जिस दिन तै छोरी होई, उस दिन का रोना गेर राख्या तन्नै। और ले तो पकड़ कै खड़ी हो जाए ना मारण खातर। के सीख राख्या तन्नै? ये सीखे थाने तहसीली करनी। मैं इनको डट जा, चोचला बंद कर ले। तू आगे हो ले, हो ले कने, ना धरूं यार, तेरी गोभी खोद दूंगी। कदे ना खोदै। बता दी तेरे तै, औकात में रह ले बुढ़ली। तेरी जबान नै कंट्रोल में राख्या कर ना, काट ल्यूंगी। सासू रांडे। मेरी बात सुण, न्यू सोच ले, माँ तो पागल है, तै चुप रह जाया करै। तो पागल सै तो पागलखाने में छोड़ दो, बेल मरवा दे इसकै। कितने एक दिन समझदारी दिखाऊं मैं, हैं? घुट घुट कै मरी जाऊं समझदारी के चक्करां में, जीणा छोड़ दूं मैं? देख के उल्टी बात करै है। उल्टी के बात करूं हूँ? नासां में लठ दे राखे बुढ़ली नै मेरे। ले जब छोरियां नै पकड़ कै खड़ी हो जा है, ले जब चट्टू जड़ दे उनकै। क्यों? ऊपर तो पड़ रही है ये। अच्छी कोन लागदी उसनै छोरी? ना लागदी, जब्बे तो मारै है। मेरी बात सुण यार, मेरी माँ है, या सोच के बर्दाश्त कर ले। हाँ तो तेरी माँ है, मेरी कोन्या, के बर्दाश्त कर लूँ मैं? अपणी जाण में कह तो दे हैं, सासू भी माँ वर्गी हो है, पर नहीं, सासू सासू ही हो है। दिखा दे अपणी औकात ये। माँ न्यू करेगी के मेरी गेल, मेरी माँ होंदी तो या। मेरी बात सुण ले कान खोल के नै, मैं घणा ए मजबूर हो लिया हूँ। मजबूर हो गया नै, दुखी हो लिया ना तू, तो न्यारा हो जा, सारा कलेश कट जाएगा। छोड़ दे मेरे माँ बाप नै। छोड़ दे, इन्हें करमां जोगे ये रह रो छोटणा। लाडला बेटा संभाल लेगा, तेरी वो भी जरूरत ना है, वो एज में बावला हो रहा तू। चुप कोन रहवै तू? मन्नै चुप करेगा? अपणी माँ नै भी शिक्षा दे ले, उसनै भी कह दे। बड्यां नै शिक्षा दिया करैं के? क्यां के बड्डे? उम्र बड़ी होगी, इसका मतलब ये कोनी बड़े होगे। तजुर्बा बड़ा करया करै इंसान नै। बस इन्नै तो गोबर खाण का ही कोनी बेरा। ना क्यों? क्यां तै डाट लिया थे? चुप हो जा बस। मार दे थप्पड़, तेरी एक कसर रह रही बस। जा, खड़ी हो ले। कोन दिखदी लुगाई तन्नै भी, कोनी बसणा। देख लिया ढंग मन्नै। कितनी हो रही आज तेरे बेटे की लाचारी। माँ, कल का उसने खेल खराब कर दिया अक्षय ने। मैं जब जाप्ता बांध के जाऊँ रे, या चूसे दे दे तो गारंटी थी। अरे मैं आ गई, देख, मैं बताऊंगी ना। राम राम जी। हो री सै राम राम। के करवा रख्या थमने यो घर में? के करवा दिया जी? हमने छोरी ब्याही थी, बेची ना थी। फिर कुण कहै जी, बेटियां नै कोई बेच्या करै के? ब्याही ए जाया करैं। थारे मन में फर्क सही हो। क्यां तै छोटी छोटी बातां पे कलेश करो फिर, क्यों ना टिक जाते? छोटी छोटी कौन सी बात होगी इब? मूली पाड़ै थी छोरी, उनके सर पर चढ़ गई। हाँ फिर तन्नै फोन कर दिया। तो मेरे गैल भी लड़न लग गई, मौका तो ना छोड़ दिया अगली को लड़न का। इसे बात पर फोन करया है? हाँ। बेटी अपनी माँ ने नहीं बताओगी तो किसने बताओगी? आप भी अच्छी बात करो हो। इब नाश होगा। क्यों होगा नाश? मूली खाणे खातर बो रखी होंगी, उन पर भी रोला। के बात, इन बालकां के घेटी में गूंठा देगी, मार दो नहीं सुन दे तो। अरे असल बात तो या है ना, ये दोनों छोरी हैं, छोरा कोनी होया इनके। ठीक, आग तो नू लाग रही इसके। या सोच म्हारी कोन्या, थारी सै। अर हम म्हारे बाळकां नै बिगाड़ना ना चाहंदे, हम तो म्हारां नै समझावांगे, उल्टे काम करेंगे तो। दो आंगल के बाळक हैं वे, उन्ने पे हाथ ठा दो थम, प्यार तै समझाणा चाहिए, बाळक सैं वे। हाथ किसने ठाया सै? इब के तो मन्नै धमकाई भी कोन्या वो, अर या बुलाई है पहले मन्नै। मैं फेर न्यू कह दे कि मेरे बाळकां का मारै सै। रहण दो जी, इतने सूधे ना बणो थम, बेरा मन्नै सोझी सै। सही। किस घर में कहा सुणी कोनी होंदी जी? बाबू, थम जो करणा चाहो ना, इब कर ल्यो। या मेरी माँ है अर म्हारे बाळक, या धमकावैगी अर मारैगी। के कहते, तेरे के बाळक, मेरे किमे ना लागदी वे? चुप हो जा, बता दिए तेरे तई। ना भाई, दादी का कोई हक कोनी इस घर में, या तो हागी भी अर मूती भी, सारी माँ का आगै पाँव सै। मैं तो। कसूता काम हो रहा है, म्हारे आगे नू बोलण लाग रहे हो, म्हारी छोरी तै पीछे तै के के बोलते होगे। नू घर ना बस्या करै जी। इसे बात तै नाश हो रहा बाबू। तो नू बस जाएगा के जी, आप बताओ। ना बसैगा तो ले जाओ इसनै। ले जा। हाँ, तो ले जाओ, ले चाल। इतनी फालतू कोनी। यो के बोल रहा है? बता दिया। ओ छोरा। ना, इबकै लगाई। हे भगवान। बता दिया। ना, ये संस्कार दे रखे के थमने, हैं? तेरी वजह तै नाश हो रहा बुढ़ली। बतेरा हो लिया, इब तो जी जी करूँ थी, इब बर्दाश्त नहीं करूंगी। बटेऊ आली राखी है बहुत। चल माँ, बहुत बर्दाश्त कर ली, चलांगे इब। चल। हाँ, चल बेटी। देखे तो। हाँ, इन्हें छोड़ दे ना, इनका करेंगे ना जब गू मूत, जब इनका आँख होगी। तो इन्हें के मारे तो खूंड बाज रहा है यो, और फिर तू इसने लेके जा है बाळकां नै छोड़ के। ना माँ, छोरियां ना छोड़ूं मैं, अपने घर लेके जाऊंगी। छोरियां नै किस तरह ले जाएगी तू? छोरी तो म्हारी है। मैं तो लेके जाऊंगी, रोळा ए सारा इनके ऊपर है, पीछे तै मार देगी तो जीते है। भाई, ये के, भाई, ये के लाग रहे तो? कौन ले जानी ले? ना, मैं लेके जाऊंगी, मेरा जी ना लागे मेरी बेटियां बिना। आप संभालेंगे। आज की टिवरा बेटी। छोरी। छोरी को बेटा, तू चल ले, भाभी, ये तो आप भेजेंगे, देख मैं ऐसा काम करवा दूंगी। हाँ। चल, चल। छोरी नै कोनी भेजूं, जा तू, तन्नै जाणा है तो। चल तू। माँ। चल ना। छोड़ दे बेटी, मैं ए, कित जागी तू? छोरी। माँ, ले जा ना। कोनी रह पाऊंगी मैं। ए, मैं अपना आप बुला लेंगी। ना। छोरी। बावली हो रही है के? छोड़ दे। इन्हें ना दिखता किमे भी, हैं? चल तू। शर्म कोनी आंदी है, बाळकां की हाथ में रोलण ला री, लेके जाण ला री इसने। शर्म तो थमने आनी चाहिए। एक इसका बाप देख लो, बाप कुहाण के लायक सै यो? माँ, जाण दे ना मन्ने। देख या छोरी किस तरह रोण लाग रही है। छोरी, तू मान जा, छोड़ दे। छोड़ मन्ने। छोड़ी। छोरी ना कोनी देवां मैं। तन्ने जाणा तो जा भी सकता है। यो रह पड़या। के बात है? इसकी बेटी कोनी, पेट पाट के जाम राखी है। फिर क्यों धक्के मार के गई थी तो? क्यों धक्के मार के गई थी? जाण तू बाळकां नै। जा रे तू, ए, दादी होया करे। और तेरे बरगी माँ भी कोनी होया करे तो, मैं तो पाले लूंगी ना। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। यो रोणा बंद कर दे बेबे, ठीक सै, सुथरे ढाळ रह ले इस घर में ही बस। बहुत बढ़िया करया भाई थमने, हैं? लिया इसने? हाँ, लिया आया भाई। बाळक कड़ै फिर? बाळक आगले के। तो यो कौन सा मतलब होया? माँ नै आड़ै लियाए, बाळकां नै ओड़ै छोड़ आए, बाळक के न्यू रहवै है माँ बिना? आए माँ, यो तो शुरू तै बेहूदा है, तू तो समझदार थी, तन्नै तो यो काम नहीं करणा चाहिए था। अच्छा, मेरे स्यामी छोरी के मारण लाग रहे हैं, इसे छोड़ दे उत्ते। इसकी किम्मे कमी ना दिखती के तन्नै? के कमी है इसमें, नू तो बता दे। ओ भाई, मैं ले आया, मैं कमा के खुआ दूंगा, तू बेशक ना खुआइए। अरे तै क्यां जोगा कोनी, तू ए नाश करवावैगा। के हो रहा तेरे? पागल हो लिया के तू? पागल क्यां का होगा माँ, सही कहवै है, जो आगे बोलेगी वो तो मारेंगे। चुप चाली क्यां तै ना रहती, घर चुप रहे तै बस्या करे, ना कि उल्टे जवाब देण तै। ओहो, रहण दे तू, मन्ने बेरा पाट गया, तू इसकी सिखाई में चाल रहा है। के बात, थारा आगे खाओगी क्या छोरी, हैं? के हो रहा है? क्यों लड़ाई करण लाग रहे हो बिना बात ने? नू कह मैं दोनों क्यां तै लियाए उरे? अरे बात सुन रे, इसका भी रिश्ता तोड़ दिया उस घर में तै, ठीक सै। दोनों ने अलग घर में ब्याह दूंगा, पर ओड़ै कोनी भेजूं इबे। हाँ, हाँ, सारा ताले मरवा दे, बढ़िया काम कर देगा तू। सही है भाई, बढ़िया लाइन पर चल रहा है। क्यूकर आग लाग रही है? जब तक मैं जीऊँ ना, मैं या बात ना होण दूँ। माँ। मेरी छोरी इस घर में रहोगी, ठीक? मेरी सुन ले ले। के सुनूं? मेरी छोरी आन लिया, मेरे पै ना रह्या जा। जब तेरे तै बता दी ना, छोरी भी उरे आ जाएगी, ठीक? वे तो भाज के देख जाएंगे बाळकां ने। आजा, भीतर आजा। जिस रास्ता पे चाल रहे हो ना, सारा का उजड़वाओगे, देख लियो थम। थम अपना बसा लो भाई, छोरी दुखी ना देखी जा मेरे ते। पापा जी, झलक रोवे है। क्या हो गया? बेरा कोनी रो। जा बुला के ल्या उसने। झलक, तन्ने पापा जी बोले हैं। क्या हो गया? मम्मी धोरै जाऊंगी। क्यां तै? यहाँ तै। आड़े आओगी बेटा तेरी मम्मी। कद आओगी? घणे दिन हो गए मैं छोड़ के। पापा जी, आड़े ले आओ ना मम्मी ने। ले आवांगे बेटा, जाओ, तड़के ले आवांगे, हैं? पढ़ लो, जाओ बेटा। खेल के आओगे? जा खिला ले इसने, जा। ठीक है। जा खिला बेटा, बाहर चले जाओ। आज झलक कोमल के चालांगे खेलण। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। देख, खा पाछे लिए, पहला तुड़वा दे ने। तुड़वाण लाग रहा रे। तुड़वाण तक नहीं तो खाण लाग रहा है। ए, आ गई? हाँ। कित जा रही थी थम? खेलण जा रहे थे। खेलण जा रहे थे? ले, मेथी दूंगा। ना, मत दियो छोरी ने। के बात है? के बात है? बढ़िया चीज हो है। अपने बरगा डांगर बना दियो। ना, ना, मत खाइए बेटी। या तो खागी, या मेरी बेटी है। न्यू बता, तन्ने पापा अच्छा लगा के मम्मी? पापा। तन्ने ये? मन्ने मम्मी अच्छी लगे। क्यां तै ये? मुझे मम्मी बिना जी कोनी लगे। है, मेथी दूंगा ले। एक ने भळो सकै, दूसरी ने ना, मेरे कानी है या तो। ला, भतेरी होगी, चटनी तो बनाओगी। थोड़ी सी और तोड़नी पड़ेगी, इसमें काम ना चले। तुड़वा दे तावळा तावळा। दे, ये भूखी मरदी होंगी, इन खातर भी बनाऊंगी कि नहीं। खूबसूरत जहां से अपना आशियाना था, तेरे जाने के बाद हेलो। कितने हाँ। मैं न्यू कहूँ था, या झलक सै ना, घणी रोवै है। फिर के करूँ मैं? या बार बार मन्ने कहै, मेरी माँ की याद आवै है, मैं जाऊंगी, जाऊंगी। एक काम कर ल्यूं। के? इसने मैं अड्डे पे छोड़ जाऊंगा। चाहे संदीप ने भेज दिए, चाहे किसे ने भेज दिए। ठीक सै, छोड़ जाइए। आज ले आऊंगा, हैं? ठीक है। ठीक सै। भेज दूंगी मैं कोई से ने। ठीक। ठीक। बता, कितना अड़ंगा जाम रहा है। न्यू कोनी। माँ। के? क्यों डंगा मडंगा हो रही है? किमे कीड़ा कांडा लग रहा होगा। भाई संदीप, वो उनका फोन आया है, झलक ने अड्डा पर छोड़ के जा है, तो एक बार जाके लिया ने। बावली हो रही है के? कोनी ल्याणी, ठीक सै? क्यों? सही कहन लाग रहा है वो, उनके दाऊं ढीढ आण दे, ठीक? माँ, ढीढ उनके तो आओगी कि ना आओगी, बेरा कोनी, पर छोरी रो रो के मर जाएगी। बेरा पट गया होगा, इतने दिन में छक लिए होंगे वहाँ, लागगे करण फोन है। तू थोड़े दिन और डट जा बेबे, वही अड़ा की नाक नहीं रगड़ेंगे के गलती होगी म्हारे पे। तो भाई तू न्यू बता ने, इसमें मेरी बेटियां का के कसूर है? अरे दो दो आंगल की हैं वे, उनने माँ की जरूरत कोनी है? उनका कोई कसूर कोनी, तने बेरा ना, चणा के साथ तो घुण पिस्या ही करे। हाँ। बेटी, तेरा आगे का ठीक हो जाएगा। अरे बालक है ना, सही ऊपर न हो जाएंगे। झलक का जी कोन लाग रहा मेरे बिना। और मन्ने बेरा उसने तो नींद भी कोनी आवे। बावली हो री के, वो बहाने टोहवै, ठीक सै, न्यू सोचा आज। अरे मन्ने तो बेरा मेरी छोरी का, वो तो बहाने टोहवै है। बता दिया ना, कोनी ल्याणी इस घर में, कोनी ल्याणी। थोड़े दिन और रुक जा। तो माँ, समझा दिए, बता दी है, ल्याणी कोनी हो यार। अरे समझा दूंगी। बता भाई संदीप, के कह था? कहना के है भाई, ओड़ै तो हमने रिश्ता तोड़ दिया तमन्ना का, और कोई छोरा बता दे बढ़िया सा। छोरा तो है निगाह में, कहो तो बात कर लूंगा मैं। डिम्पल है, ये तो पागल वाली बात करण लग रहा है। न्यू थोड़ी रिश्ते खत्म होया करें, उन तै बातचीत करांगे, आगे बात बढ़ावांगे उल्टी। अरे पागल तो तू हो रहा है, एक तलाक ते मैं रिश्ता करूं कोनी उस घर में। माँ, गाम आले के सोचेंगे कि क्यों तोड़ दिया छोरी का रिश्ता? गाम आले की मन्ने ना सोचनी, जिस घर में मेरी पहली छोरी दुखी है ना, उस घर में दूसरी छोरी देऊं कोनी मैं। सही कह है माँ, ना यो समझे ना वा समझे, ठीक सै? आपां नै अपनी चलाणी है, इनकी ना मानिए। तू तो बाळकां आली बात करे सै, न्यू घर ना बस्या करे, समझ गया? भाई, पहले घर में तसल्ली तो कर लेंदे, रिश्ता खातर बुला लिया मैं। ओ भाई, तसल्ली कर राखी है, ठीक है, बातचीत कर अर अगले नै बुला ले। ठीक सै, मैं तो बुला लूंगा। बताओ अक्षय। अरे, इस तै के पूछणी है भाई, मैं इसकी माँ सूं, जब मैं कहण लाग री। फिर भी ताई यो बड्डा है, ज्यां तै पूछूं हूँ। बड्डा आले काम तो कोनी करता यो, साले उल्टे चालण लाग रहा। माँ, इसने नाट जा, कित्ते बात कोनी करणी। क्यों नाट जा? मधु भी भेजणी ओड़े, अर तमन्ना का भी ओड़े करांगे। हाँ, दोरी मरवाणा चाह के छोरियां नै, हैं? ओ तलवार चला ओड़े, मरवाणा चाह, उल्टी बात करण लाग री। संदीप, तसल्ली करके बता दिए भाई मन्नै। ठीक सै भाई। अरे, म्हारे तै ऊपर होके भेजेगा के ओड़े तू? जब माँ भी नाटण लाग री, मैं भी नाटण लाग रहा, बकवास करण लाग रहा तू बिना काम की। लड़ाई सबके घर में हो जावे, समझ गया? ये तो हमने महाभारत करणी है, लड़ाई पहली हो ली। पढ़ा लिखा है वो छोरा, तमन्ना राज करेगी उस घर में, क्यों ना मानता या बात? मैं तो मानूं कोनी, ठीक सै, ना माँ माने। नौकरानी बना के राखे उस घर में, ठीक? तू रह के देख दो दिन, तन्नै बेरा पटेगा। हेलो। हेलो। घर में जो चाल रहा है उस चीज का तो बेरा ही होगा। बेरा है यार, रोज की लड़ाई तू तू मैं मैं चाली जा, के करां, के इलाज है? बात या है कोनी, बात इससे ज्यादा बढ़ गई है। अपना रिश्ता टूटण की बात आ गई है। हैं? हाँ, और घर के और किते रिश्ता करे हैं यार, मन्ने कोनी करवाना। घर के तो ऊपर कोनी हो जाया करे, ठीक सै, करवा ले ब्याह तू किते और। तू पागल है के? तो और के करूं? तो मन तो तेरे ते मिल रहा है, बातचीत तेरे ते हो रही है, और किते क्यूकर रिश्ता करवा लूंगी? ठीक सै तो, जै या ही बात है ना, तो झोला ठा ल्या, आ जा। ठीक है, वेट कर। ठीक है, थारा काम कर, डब मिलूंगा। ठीक। भाई, भाई। वाह। क्यूकर सांसें हो रही है? वो तमन्ना। के तमन्ना, के हो गया? के हो गया तमन्ना के? वा गई माँ। कित गई? कड़े गई? चली गई वा। वा नू बोली, एक मिनट होण की कोशिश ना करियो, भाज गई वा। भाज गई? फोन आया उसका मेरे धोरे। बात सुन ले माँ, कड़े फंस जियो, जिंदे नै कोनी छोड़ूं, सारे कच्चे नै खाऊंगा। रुक जा रे, किसके गैल भाजी, किमे बेरा के तन्ने? भाई, और तो किसके गैल भाजेगी, फराटा ही है। इब नाश कर दूंगा भाई, वो ढूंढ का ताला नहीं लगवा दियो ना, मेरा नाम संदीप बदल दिए। इबे भी नाश करेगा के? हाँ। बेरा पाट गया होता ना? बेरा पाट गया भाई, संदीप चोटी आला कह जा रहा है, कोनी छोड़ूं देख। ओ डट जा चोटी आला, इब तो मान जा, जब हम ब्याह करावां थे ना, अपनी इज्जत रवा रे, अरे भाजगी, इब अपनी गांव में बदनामी होगी। सुथरे ढाल करवा दूंगा, दोनों जणे नै जीता मारूंगा, नौकरी है, जेब में मेरा खर्चा पहुंचा दिए। मानने कहीं नहीं, पहुंचा दिए खर्चा, जेल देखिए कदे, पहुंचा दिए खर्चा। थम क्या तेरा ब्याह होता? रुक जा ना, तन्ने नाश करवा रखा है। अरे उनकी मिलीभगत सै, साजिश सै उनकी। थारी है थारी साजिश सारी, दिमाग में मार दी सारी उसका। अपने आप चली गई नहीं भाई। भाई, के करां? करना के पड़ेगा? उड़ै जाना पड़ेगा मन्ने। चल फिर, खड़ा खड़ा के देखा है? मेरी बात सुन माँ, इसके पैर बांध के सुरे भीतर घेर दे। चल फिर। ओए, चल तू जान दे इसने। अरे डट जा रे, ये तो इज्जत पे बात आगी। पढ़या के? कै ताईं? 10वीं। ये 10वीं है? अच्छा, राम राम। राम राम। मेरी मम्मी ले आए? ले आऊं बेटा। मन्ने वो था तमन्ना और फराटा आए क्या? हाँ, आए हैं। तो गलत नहीं करया जिनने? करया है गलत। तो आप भी फिर साथ दे रहे हो? तो हम के करां? इब थामी नहीं करी गलती तो क्यों रिश्ता तोड़ो थे? अर हम तो ब्याह करा रहे इनका। मैं तो त्यारे बैठा था जी, वो तो मेरी माँ ही बीच में दिक्कत कर रही है। तो इसमें हमारी की गलती है? समझाओ आपकी माँ ने। देखो जी, किससे समझाना कोई फायदा कोनी। तमन्ना ने मेरे गेले भेज दो, मैं जिम्मेवारी लूँ हूँ। दाऊ धूमधाम तै ब्याह करांगे, फिर विदा करांगे। बेटा, तेरी घर में चालदी तो कोन्या, तेरी माँ की चालै है। के भरोसा तू ब्याह करके भेज देगा? उसका भरोसा है माँ, जो आड़ै ब्याह करके आई थी, वा भी चली गई होगी। इसकी माँ लेके गई है उसने भी। कोई ना जी, मैं अपना जुबान दूँ हूँ, मैं भेजूंगा, पर ये मेरे साथ भेज दो। ये के कांगल की बालक रोंदी हांडै, उसने शर्म नहीं आंदी? उड़ै बैठा ली थमने ले जाके नै वा। तो माँ, वा भी इज्जत अपनी ए है, अपनी कोन उड़दी के? उड़ा दी भाई म्हारी तो, चोखी उड़ाई। एक बार तो मौका दो जी, जा बुला ले उन्हें। देख लिए, भी सोच लिए। तो माँ सोच लिया, टाल कर देंगे, फिर के बात होगी? रिश्तेदार कोनी अपने ये, न्यू इज्जत उड़ावांगे, नहीं करेंगे तो के इलाज है? कोई आंट कोन्या, राजी होए करेंगे तो ही ले आवांगे। ठीक सै, बुला ले। मधु ने भी समझा भाई किमे। उसका कौन समझ में आओ बाबू? ये बालक रोई जाड़े बेचारे। के माँ की ममता जमा ए कोनी उसके। सारी चीज़ां समाधान होगा मौसा, बस थोड़ा टाइम दे मन्ने। तेरे पे विश्वास सै भाई हमने तो। ले, या आगी तमन्ना, अरे यो फर्राटा रह, कर ल्यो बात। बात क्या करनी है? भेज दे भाई इसने। भाई, बहू अगले की है, भेजेगा कि ना भेजेगा यू? मैं कोन्या भेजूं भाई। के बात है? म्हारे तै ऊपर हो गया तू? नू ना करो। अक्षय ने जिम्मेवारी ले है, थारा ब्याह करांगे। जाओ, ले जाओ। ठीक है। राम राम। ठीक सै, बैठा लियो भाई दोनुआं ने घरां ए। के माँ, चांदे नी उल्टी बात करे तू? सही कहूँ हूँ, तन्ने ना बेरा इनकी चाल का। तो भजा के ल्यावां किसे की छोरी ने? किमे बात बने तो या कोन बनन दे। यो एक छोरा था ढंग का, यो भी बड़ो लिया उनने। मेरी बात सुन बेबे। हाँ। देख, तन्ने फैसला बढ़िया लिया। के बेरा भगवान ने यो ही करवाना था, नुए मिल जा सारे। तो एक बार ताऊ कानी बैठ जा, मैं तन्ने लेण आ जाऊंगा अपना आप। के बात? बता दूंगा बेबे, ठीक है? ओड़े नै बैठ जा। के रे हरज, कित सै तमन्ना? तमन्ना अगले घर नै, ब्याह कर लिया, तन्ने बेरा कोनी? ब्याह कर लिया? हाँ, फर्राटा के लिए कोर्ट मैरिज कर ली। इब? इब के? इब तैयारी करो, इस खातर छोरा देखो। के बोलण लाग रहा तू? सही बोलण लाग रहा हूँ। सब क्याहें की हाँ बणन लाग रही वा तो। मेरे तो ले जा भाई, थारे के लिए कोई वास्ता कोनी। इन बालकां ने मैं संभाल दूंगी। वा क्यों संभाल लेगी? मैं रही। तै इब किमे भी कोनी, अगले साफ नाट गे, हमने कोनी चाहिए रिश्ता, हम तलाक लेवांगे। नू किस तरह तलाक ले लेगा? और मेरी बेटियां का क्या होगा? तेरी बेटी दाऊ बढ़िया रहने लग रही है और अगली रख लेंगी। वा क्यों रख लेगी? मैं रही उनकी माँ। तू माँ थी, फिर आड़े क्या करे थी? नू बता, इसकी मानेगी सारी। माँ, अक्षय ठीक कह है, सारी मन्ने तेरी मानी, उजड़्या तो मेरा घर उजड़्या, दूर होई तो मेरी बेटियां तै मैं होई। तेरी भलाई खातर वो कर देंगे हम। अरे ओ, फालतू ना बोलिए, बस बता दी, बस तेरी सुन ली, तन्ने नाश कर दिया रे। मैं जितना गलत होना था ना, हो लिया, इब नहीं। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। माँ, अड़े डट जा, आगे पाधरण की कोई जरूरत ना है। के लेण आई तू इबे? मेरी बेटियां तै मिला दे मन्ने, मेरे पे गलती होगी। आज बेटी दिखेगी तन्ने? हाँ? माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। माँ। ना, के करण लाग रहे, छोड़ दो ना। तू इन्हें छोड़। तू आई है के लेण नै साड़ै? उस दिन की छोरी ना दिखी तन्ने, कै दिन हो गए लिकड़ी नै? तू है ना जो लूथी छोड़ के चली गई है, रोई। माफ कर दे मन्ने, प्लीज। आगे तै कुछ भी ना करूं मैं सच में। वो तेरी माँ फेर कहेगी तन्ने। ना माँ, किसे की ना मानूं मैं, और ना तेरे गैल कदे घुलूं, दाऊ ढाल रहूंगी। एक आखिरी मौका दे दो मन्ने, एक आखिरी मौका। बोल बेटा, रखोगे इसने? हाँ बेटी, तेरा माड़ा सा भी कालजा कोन पाट्या? इन छोटे छोटे छोड़ के चली गई तू। या छोरी रो रो बावली हो रही थी, इसका जी में न्यू नहीं आई कि मेरी औलाद ने ठा ल्याऊं मैं। माँ, माँ का गेला होली बाछड़ी सी। सारी समझ में आ गई मेरी, सारी गलती मेरी ही थी। माफ कर दो मन्ने बस, पर इन तै दूर ना करो। इन्ने खातर राखां हां, ना तो होगी थी दूर म्हारे तै तो। ठीक सै, संभाल ले तेरी छोरियां ने। मेरा पता बने ऐसा कर दिया इनका। माँ बिना कोई कोनी होया करे औलाद का। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई, सासू बहू के रोले होंगे और किस कारण हो हैं। जो बहू की माँ हो है ना, वा मेर लेगी। भाई सासू सब की कहा करे, थोड़ी बहुत सुननी पड़े है। और औलाद के बारे में सोचदे कोनी, भगा दो इन्हें, इनका करोगे जिब बेरा पाटेगा। अरे औलाद किसी ने भूंडी कोन लागे भाई, चाहे एकला बाप बाप हो, वो भी बालकां ने पाल लेगा। तो भाई इस कहानी में हमने देख लिया है, माँ पर रहा कोन जा औलाद बिना। तो भाई माँ बाप तो औलाद ने न्यारी ना करो, समझ गए हो हम के कहना चाहवां हां? किमे सीख ल्यो भाई, म्हारी तो कोशिश थी। जिसी थामने लागी, कमेंट करके बता दियो। जय हरियाणा, जय भारत।